क्यों का सुनायो क्यों का सुनायो राणे पास शहंशाह लतीफ जो सी दास्तान मूमल राणे जे बैत जो है। मूमल राणे जे दास्तान जो बैत है, पर शहंशाह लतीफ जो खास मकसद कोन हो मूमल राणे सां। दरवेश रुगो नक्शो गाल जो कढियो है। हाणे रब पाक हुकम कयो आहे जबराल अमीन खे त मुंहिंजे मिठे मोहम्मद मुस्तफा खे महराज ते वठी आ। शहंशाह लतीफ जी शाइरी ॾिसो। जदों काजों कासद आयो ओ मेरी राणे बासर में उन्हें कासद चयो त चढ़ मोहम्मद ओ मुस्तफा चढ़ मोहम्मद मुस्तफा तू दोस्त दमदमी अॻियां खौफ न अॻियां खौफ न की ते खतरो न को गम गमी हाणे कोन्हे ॿियो करमी जहिड़े सतो या मुंहिंजा सुहिणा नबी तो जहिड़ो कर्म वारो को बि कोन्हे। या मेराज जी हद कंहिं नबीअ खे न था थी। ओ बिश्ती बुराक सिंगारिल जॾहिं सरकार मदनी सवार थी रवाना थिया आहिनि। रावी था लिखनि त उन ॾींहुं ज़मीन ॻाल्हायो आहे। ज़मीन न ॻाल्हाईंदी आहे, पर उन ॾिहाड़े ज़मीन मां आवाज़ कहिड़ा आया। पिंडदड़ी चवे त नाद मझम निकिरी हो जॾहिं मुझी करे तो पंध नाद मझो निकिरी जॾहिं मुझो करे तो पंध तुआ भूम बिस्मिल्लाह चयो राहत में पेरंद बीठूं घणे अदब में बेटी ने हंद हाणे साईं जो सुगंध हो मुझो साजन सब न्याई सरकार मदनी जी सारी जॾहिं चौथे सदी मथे आया। हाणे मलाइक हूरूं परियूं उन्हनि ते रब पाक जो हुक्म आयो आहे। ऐं मुंहिंजा मलाइक हूरूं परियूं अॼु पंहिंजो सोनू नबी पाण वटि महिमान कयो आहे। अवी हार सिंगार करे अदब जूं सिफ़ूं लॻाए उनजे पेशवा थी वियो। से मलाइक हूरूं परियूं पाण खे सिंगारे अदब जूं सिफ़ूं वधी ॾिठान। हाणे सोने नबीअ जी सारी उन सिफ़नि जे विचों अची मटी आ। अर्ज़ कयूं त या सोना नबी असां सॼी उमिरि अव्हां जे नाले ते सलवातूं पढ़ियूं आहिनि। अॼु पंहिंजे नूर जी असांखे ज़ारत करायो। रब पाक जो मथां हुक्म आयो आहे त मुंहिंजा सोना नबी मूं अव्हां जे नूर ते 72 निकाब ढकियो आहे। हिकिड़ो निकाब लाहे मलाइकनि हूरनि परियुनि खे पंहिंजो दीदार करायो। हिकिड़ो निकाब खोलियो अथनि
अहिड़े क़िस्म जी नूर जी तजली आसमान ते छाइजी वई आहे। आसमान जो तबक सॼो नूर सां हिलण लॻो ऐं मलाइक हूरूं परियूं हुसन जी ताक़त न सही सघिया, कद खणी झुकायूं ऐं आसमान जा सितारा से बि शर्मदा थियण लॻा। खणी नेण खुमार मञूं हो जॾहिं कयूं नाज़ नज़र, खणी नेण खुमार जॾहिं कयूं नाज़ नज़र त सूरज सूरज जूं शाखूं झुकी पयूं ऐं कुमारूं कमर, तारा कटूं ताबे थिया देखी दे दिल भर, हाणे झको थियो जोहर मुंहिंजे जान वजे जमाल सभई जेको हुसन हो सभु मिठे मोहम्मद हुसन खां सभु झको थी वञे। हाणे मिस्री जा बादशाह थो चवे त मिठे मोहम्मद मुस्तफा जे हुसन मुबारक उन चौथे आसमान जे तबक ते कहिड़ा जलवा कया। चलो यार अखियुनि जे अणीअ नई वो तबक खे पायो, सूर जे जबल ते जेकी हज़रत मूसा कलीमुल्लाह तजलो ॾिठो न रब पाक उनखे को पंहिंजो दीदार करायो हो, छो त रब पाक इहे फरमाए छॾियो हो त 1 लख नबी ऐं 24,000 नबी पैदा कंदुसि, 1,24,000 नबी पैदा कंदुसि, मगर मेराज मूंसां हिकिड़े नबी जो थींदो ऐं दीदार बि मुंहिंजो उहो नबी करे सघे थो। मेराज जी माना आहे मिलण, मिलण मुंहिंजो हिकिड़े नबी सां थींदो ऐं उहो ई मुंहिंजो दीदार करे सघे थो। हज़रत मूसा कलीमुल्लाह रब जो दीदार न कयो हो तूर जे जबल ते, उते ई मिठे मोहम्मद मुस्तफा जे नूर जी तजली ॾिठी पायो, जली जबल जड़ो इश्क आढ़ा मचायो, वो वकीनी है नौबत वकीनी है नौबत कने भगी हल सार, वो वकीनी है नौबत मिठे मोहम्मद मुस्तफा जे नूर जो को पाछो करियो हो तूर जी जबल ते। हज़रत मूसा कलीमुल्लाह जो मोज़िज़ नबी बजो होश ही विञाए वेही रहियो, जॾो पियो परतबो तूर ते हो यार जॾहिं नूर जो पियो परतबो तूर ते जॾहिं नूर जो नचो मूसा माहिर उन हज़रत मूसा के या खबर न रही कि तू खणन बार देश खणन बार देश उसे भले
चलो यार दरे सू है यूसुफ के ये हजरत यूसुफ किन्यान वारो नबी इन हजरत यूसुफ के सरीदा मां है किन्यान चंड जड़ो सोनू नबी सरीदा मां है सरीदा चंड के इनके चंड किन्यान जो चंड सजो भी दो पर हजरत यूसुफ के हजरत यूसुफ के राविदा लिखन मिठे मोहम्मद मुस्तफा जे नूर जी 40 पति मिलियल हुई उन्हें 40 पति जी ताकत न सही सघियो पंहिंजी आरसी में सूरत ॾिसी चवण लॻो यार मुंहिंजी सूरत विकामे त कंहिंखे मजाल ई न आहे जो ख़रीद करे सघे रब नाराज़ थी वियो ओ चंड जड़ो सोनू नबी और मिस्र जे शहर में विकानू त केर खरीद न पियो करे हजरत यूसुफ के चलो दरे सू है यूसुफ के होयल बाजार जाऊं जड़ो सू जो मिलल हो यूसुफ के दरे सू है यूसुफ के बाजार जाऊं बिना मुल मुकैयत जेके खरीद के क्या कुछ मुल कोनो हजरत यूसुफ जो तो मिस्र में न मंजूर चंड जड़ो सोनू नबी मिस्र में केर खरीद न पियो करे हजरत यूसुफ के या तो मिस्र में न मंजूर ओ सोचिए चलो कयो महराज मर्दन हवा सरकार ताकत हुई तो चौथे अरशदी में का जॾहिं अॻिते सरकार जी सवारी रवानी थी आ रब जे नूर जूं अहिड़ियूं लाटूं उन जगह ते हुजनि जो जबराल अमीन से पी रहियो उन जगह ते बिजली बुराक उन जगह ते बीही वञो मेण वांगे सिगरंदा वञनि एॾी रब जे नूर जी रोशनी लाट हुजे अर्ज़ कयूं त या हज़रता मथे हाणे मोकल असांखे कान्हे पोइ रब जे तरफ़ खां हवा जो घोड़ो लही आयो आहे जेके रफ रफ सॼो वेंदो आहे चलो चयो जबरील या हज़रता मथे मोकल मूंखे नाहे थियो ना बजे अल्लाह के चढ़ी रफ रफ मथे जाने कयो महराज मर्दन गली मगर मच मचाए इहो राग रंगी तो मझो मझ समाए अरे अठई महल ऐ मिस्री जातो के एडी माल खुशी यारी कदे मिलदी जो सोने नबी जा सेरा गाइंदे अरे अठई महल मिस्री तू सिखो कर शितारी अठई Oh,
अजलही रात अजलही रात जो चिलड़ में चौबारे अजलही जो चिलड़ में चौबारे लले पे लातू कई लले पे लातू कयूं सर में सारी रात पकड़ा पकड़ा ओ भात अजहन दे सबई संसाल दी तवें आओ नामी हंजड़ा हंजड़ा बेली सरमी सारी नहीं बता मारी नहीं तो पारे चल जालती तो जाए तो अल्लाह जा जेके प्यारा बानान सी उन्हनि के शैतान कॾहिं बि नथो भुलाए सघे। उहे इबादत अहिड़ी टेम ते कंदा आहिनि जो दुनिया जा माण्हू उनखे ॾिसी न सघंदा आहिनि। फिटदड़ी तवे तजे हर लोक झप करे निंड जो झूठो चवंदा न झूठो करे था वठूं निंड जो या थोरी निंड जी झप करे था वठूं असली बोली उन वक्त जी। फिटदड़ी तवे तजे हर लोक झप करे ताऊ हरी जे हर लोक झप करे था हर उदामन मोती जे मेहरान जा मोती जे मेहरान जा से बच्चे तारो मोती जे मेहरान जा से बिच तारो को हकंदा के तन बेली पाड़े पर उन हंजन जे रूप में सी बग बि हलंदा आहिनि। बग आहिनि दुनिया जा तालबू जेके पखी हाणे हंजन जो रंग अछो हूंदो आहे पर जिन खे बगो पखी चवंदो आहे चइबो आहे उन जो बि रंग अछो हूंदो आहे।
फिटदणी चवे ता छो पानी लुढ़थियो अच्छो पानी हो लुढ़थियो अच्छो पानी लुढ़थियो बेली कालू रो कंगन अच्छो पानी अच्छो पानी ओ लुढ़थियो सरमती से हंजरा तुमन में जाती जना हिकड़ो सर में बगी हिकड़ो ऐ पाड़ेरी पंजाब संदिया सलाह गुलडे लहरन विच में सर में बगी मारी मत सुहालख कई रहबर सदियस रख दिल जमी जितने बिछुते पान रहते जल तीर दवे तहजल से हेकार हाने हज पखी जी उच्चे ऊंची जात है पखियन जी हाने रब पाक पखी सभई पैदा कया हन पर शल जाल तीर दवे त पखी न मिड़ई पखी
पखी सबन सोना मारू सबन सोना बेली पखी विड़न हंज के मानू मंज बेली बचे थी मुंह हाणे कुदरत पखी सभई पैदा कया न पर उन पखियन में से हंजन में ज़ात ऊंचे में ऊंची पखियन जी आहे हाणे जी पखियन में हंजन जी ज़ात ऊंची आहे ती इंसान में अल्लाह जा जेके नेक बाना आहिनि उन्हनि जी ऊंचे में ऊंची ज़ात आहे शहनशाह लतीफ़ तो चवे चतो हंजन से हेकार जेके अल्लाह जा प्यारा बाना आहिनि उन्हनि खे न तूं दिल जे नज़रनि सां निहारी दे उन्हनि जे रहम जी नज़र रुगो तुंहिंजे मथां थी वई हली त तुंहिंजा गुनाह सभई ख़तम थी विया बिटदड़ी चवे त हंजन से हेकार हंजन से हेकार जे गण करे निहारी त बगन साण बिहार हुंद बेदन बधी तूं गलही जुए रब जा बाना आहिनि त तुंहिंजी किस्मत खे बि बदलाए छॾींदा आहिनि ॿुधो त सरकार उन हंजन जो कूत कहिड़ो आहे पखी हंजन उन्हनि जो त सच्चा मोती कूत आहे पर अल्लाह जा जेके प्यारा बाना आहिनि उन्हनि जो कूत आहे सच ॻाल्हाइण अच हीरे